हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामता प्रसाद जी की कथा। सुंदर तपस्या में लीन होगे तो इंद्र के आसन डोले लग गे। इंद्र देवता कहे लगे, "अरे, ये नारद जी काबर तपस्या करत हे भाई?" हाँ, ए कामदेव कथे, "काय?" "जाओ नारद के तपस्या ल टोर के आबे जा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कामदेव आगे, नारद जी तपस्या में बइठे रहय, माला जाप करत हे, हाँ, टोरे बर नाचत भले नाचिस गा, अउ नी सकिस ना, तो नारद जी शरण में आगे, "प्रभु, मोला इंद्रदेव भेजे रिहिसे, अब मैं तो तपस्या ल टोरे नी सकेंव," कहि घेरी बेरी पाँव परत हे। अउ घेरी बेरी छीबे, तपस्या में बइठे रहत, नींद खुल गे गा, अउ खुलिस ना, देखिस ना, हाँ, तो कामदेव, "अरे कामदेव, आप कइसे?" कथे, "मैं तोर तपस्या ल टोरे ल आए रहेंव प्रभु, अब मैं नी सकेंव, मोला क्षमा करबे," कहि घेरी बेरी अउ छियत हे। नी टोरे सकेंव कहि किहिसे, त नारद के मन में अहंकार आ, "हाँ, मोर तपस्या ल टोरे सकबे का?" अब वो टोर दिस, अपन काम ला कर दिस वो। अउ छी दिस ओला। कइसे? तब दो समय नी छीना चाहिए आदमी ला। एक तो भोजन पात हे ना, हाँ, ततका जुवार ओला भोजन ला पान दे, तहन पाँव पर लेबे, त कहाँ पाबे? खात हे तिहाँ खुसर गे। "अभी आंव कका," घुस जा। तोर कका मर जात हे, भाग जात हे। अरे खा ली, तहन पाँव पर लेबे। अउ भजन करत हे तभो, माला जाप करत हे, पूजा पाठ करत हे, ओतका जुवार मत छी, वो पूजा करके आ जही, हाँ, तहन खुदे पाँव पर लेबे, त नहीं, वो जे कर रहा हे आदमी डटी जाथे। अइसन, ये दोनों समय बच के रहना चाहिए। लाख काम छोड़ के भोजन करो अउ करोड़ों काम छोड़ के भजन करो। भोजन अउ भजन सात्विक होना चाहिए। हाँ, कोन जनी तोर मन कइसे ओतकी जुवार छी दे, अउ वो खात, तोर विकार उहाँ चल दी, जइसे खाय अन तइसे होय मन, टेंशन हो गे। हे नहीं, उटपुटांग आदमी काम करथे, तेकर कारण नहीं हरे। अई वो तो उसने नहीं रहिसे, वो उसने रहिसे, ओला छिये हे ते का जान। काकर प्रकोप हे ते। कइसे? हे नहीं। दरिद्री के सोना म रबे ते हे कहे रहिसे परीक्षित कलयुग ला। कइसे? ओतका दिन ले परीक्षित अपन मुकुट ला पहिर रहिसे, अउ जे दिन जरासंध के मुकुट ला पहिरिस नहीं, परीक्षित ओमा बइठ गे। खोपड़ी खराब हो गे, वहाँ साधु के ओकर घेंच म मरहा सांप ला डार दिस। उटपुटांग काम करथे आदमी, ये प्रभाव। कइसे? अई वो उसने नहीं हे बहिनी, फेर कोन जनी कइसे हो गे? वो तोर सेती होय। गड़बड़ ते करे हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भीमसेन अउ जरासंध के मुकुट ला नानतिस नहीं। कइसे? तब परीक्षित पहिरतिस नहीं। अउ नी पहिरतिस तब फेर वो उसने काम होतिस नहीं। कइसे? त दरिद्री धन ह दूसरा ला सुख नहीं दे भई, ओला दुखे देथे हो। हाँ। जरासंध मर गे त मर गे, लेकिन ओकर धनुष ला धर के आ गे। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की। त कर्म ल बना के रखू, हे नी? कर्म जेकर अच्छा हो जाथे, तो भगवान ओकरे सहायता करथे। एक काम करहू काली, एक ठन शिव जी के तस्वीर एकर रख दो, पूजा करे बर। हाँ, अइसे व्यास गद्दी अउ बेदी बने छे, लेकिन अब ओती जाना, हाँ, उचित नहीं। हाँ, ओकर रख दो बाहर में, वो प्रवेश करे के, "जय भगवान, आत हों, खुसरत हों," कहि। हे नी? अब ये करा, हाँ, ले ओकर चढ़ा दे, जय बोला दो। का नाम? कुंती। हाँ, कुंती बाई साहू पहंदा से आहे। हे नी? पांचों पांडव के दई हे कुंती माता, हे नी? ओकर ओर से 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। एक एक झन पांडव 10-10 रुपया दे हे बिचारा मन। पांचों पांडव झलोक शिवे जी हे गा। चल, अभी 2 दिन चलना छे कथा, बताबो, हे नी? माता के ओर से द्रव्य दान, अउ ग्राम हरदी सारंगढ़ से भुवनेश्वर पटेल सब परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। सरपंच, हाँ, डोमडीही, डोमाडीही, एमे डोमडीही लिखा हे दादा, अउ बने लिख के दे करवाई, मोर से गड़बड़ हो जाए। हाँ, डोमाडीही, हाँ, पिकरी, हाँ, हीरमणि रमेश, हाँ, जायसवाल परिवार के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आथे तेला बोले लागथे, नहीं बोलबे तमाशा हो जाथे। देहे तेला बोले चला लागी दान ला। एक जगह गे रहेंव मैं कथा म गा, अउ थोक थोक लगाए रहा हे। अउ 100 के दू ठन नोट ला एके म लपेट दे रहा। 100 के दू ठन नोट ला एके में, अउ लपेट के नानी सब चढ़ाइस गा। अउ लपटे हे त 100 रुपया के जय बोला हे, ओतका जुवार कहीं नहीं किहिस। बिहान दिन बांधा म नहाय ल गे रहेंव, तिहां चल दिस ओ। "हे महाराज," कथे, "काय?" "काली तिही कथा बोलथस?" कथे, "हव भइया, मिही बोलथंव।" "त काली में पइसा चघाएंव, त जय बोलाएंव का जी?" "वाह, ओमे 200 रहिसे, जय बोलाए ते तोरे, अउ नी बोलाए ते मोरे," किहिस गा। 100 रुपया अउ देना पड़ गे बांधा म। ओकरे सेती बोल देथों, का आहे ते अउ झन जाए तमाशा। कइसे? वो बोल दे, रफा दफा हो जाओ, नी बोलबे त आ जाही, बंद होही त। ते बोलबे नी करे गा, दे कही तब गए गड़बड़ हे फेर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त तुरत दान महापुण्य, आथे तेल बोले लागथे ददा। अब बोलबे त दान दे, तेकरो जी जुड़ाथे गा। हे नी, आई नाम ला बोलिस हे दही कही। ता, वहू आथे का, वो हा? हाँ, ले बइठ। हाँ, ले काली आहूँ कहाथे गा। हाँ, धोखा खा गे बिचारी। हाँ, वो जगत खोजत आथे, मैं पइसा चघाए ला आथे कहा। हाँ, काली धर के आहू काली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन। नारद जी छीं दिस ना त ओकर मन में विकार आ गे। मोर तपस्या ल ते टोरे सकबे? कामदेव ल कथे ले कहीं नी करंव, जा, जा। ये काम तो अपन काम कर दिस, अउ चल दिस। नारद के मन में काम के प्रवेश हो गे अउ तपस्या ल उठ गे, वो ब्रह्मलोक चल दिस। प्रणाम पिताजी। कहो नारद, कहाँ से आत हो? अब्बड़ दिन में आत हस। वाह, मैं तपस्या करत रहेंव गा। हाँ, अब मोर तपस्या ल टोरे बर काम देवता ल भेजे रहिस इंद्र देवता, नी सकिस। काम में विजय पा गेंव मैं, किहिस ना। ब्रह्मा हाँसे लग गे, बेटा, मोर कर कहि दे, कहि दे रे, दूसरा ल मत बताबे, दूसरा कर मत बोलबे, काम में विजय पा गेंव कहिके मत कबे, किहिस ना। त ये बानी ओला कड़ा लागिस गा। सत कहो तो मारन धावा, झूठ कहो जस पतियावा। मीठ लबरा गोठियाबे तेल दुनिया बने कथे, अउ सत्य बोल देना, तोर तीर में नहीं आय आदमी। अउ सत्य बोलिस ब्रह्मा ना, त ब्रह्मा केहे लग गे, ब्रह्मा के बानी ला, हमर ददा कायर मरत हे मोर बर कहाथे। हैं? हम जीते हन तेल नहीं बताबो, मोला बताए बताए कोनो ल मत बता, हम सब ल बताबो उनकी। ये अब ब्रह्मा के बानी नी सुहाइस ओला, डायरेक्ट चल दिस कहाँ? वहाँ कैलाश जात हे भोलेनाथ करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी समाधि में बइठे हे, माला जाप करत हे, अइसने माला हमरो गुरु जी दे हे, बेटा राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, दूसरा के नाम थोरे जपबे रे भाई। भगवान के नाम जाप करत हे शिव जी। हाँ, हर हर महादेव। कथे, आव, आव नारद, आव। कइसे, कहाँ से आत? वहाँ मैं तपस्या में लीन रहेंव महाराज। अरे, ये तो अच्छा बात हे। अउ काम देवता ल भेजे रहिस इंद्र देवता, नी सकिस काम देवता। काम में मैं विजय पा गेंव किहिस ना, शिव जी समझ गे ओकर अहंकार ल रे, काम ह तेकर ऊपर प्रवेश कर डारे। अब काम में विजय पा गेंव कथे, ले मोर कर बोल दे, बोल दे नारद, अउ कोनो ल मत बोलबे। अइसे किहिस ना, हाँ, शिव जी के बानी घलो ओला कड़वा लगिस गा, निकलिस अउ कथे, अच्छा विजय पाबे, हमू पाए हन विजय, अब बोलबो नहीं, हम जीते हन तेला कहा। अब डायरेक्ट भगवान नारायण के दरबार जाए लग गे। त क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। क्षीर सागर में सोए विष्णु, लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। लक्ष्मी पैर दबावे हो राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। राम नाम के टिकट कटा ले, गाड़ी छूटने वाला है राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ये बात हे तो सुंदर। विष्णु जी करके क्षीर सागर में भगवान शयन करे हे। नारायण नारायण, आव आव नारद आव। कहाँ रहे जी, अब्बड़ दिन हो गे। वाह, मैं भजन कीर्तन करत रहेंव महाराज। हाँ, कइसे, कहाँ ले आत हस? ब्रह्मलोक से, कैलाश ले। का समाचार? वाह, मैं कामदेव कम विजय पा गेंव महाराज, किहिस ना। विष्णु जी समझ गे, हाँ, ये भटक जाही। ये मोरे नाम जाप करथे, अब इही भजनानंदी भटक जाही त दुनिया ल कोन संभालही? इही मन भजन करत तब दुनिया चलत हे। नारद ल कहे लगिस, तुंहर मन से थोरे विजय पा सकही गा काम ह, कहाथे। ये भगवान समझ गे, ठुकराहूँ मतलब गड़बड़ हो। ये दे गोठियाथे ते बने गोठियाथे कि काकरो कर बड़ई करबे ना त वो बने कथे। हे नहीं, ते ओकर खिलाफ गोठिया देना, अइसे तकरार में खड़े हो जाही तोर बर, आँखी ललिया जाही। अउ ओकरे पार्टी में बोल देते, हव, हव, कही दे। वो खुश हो जाही तोर बर। त इसने विष्णु जी कहाथे, और भाई, अब भगत मन से थोरे विजय पाए सकही जी, काम देवता कही तहन ये दे बने गोठिया, हमर ददा पैर मरे हे मोर बर कहाथे। ब्रह्मा, शंकर जी मोर बर कहे मर गे, अच्छा तोरे विजय पाही, हमू विजय पाएन महाराज। वाह, अच्छा करे दादा, विजय पा गे। भगत मन विजय नहीं पाहू, दूसरा थोरे पाही गा। अइसे कहि दिस विष्णु जी अउ लीला रच दिस। अभी एला बोलहूं त नाराज समझ, अउ एकर जीवन बिगड़ जाही। तब लीला रच दिस भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद प्रणाम करिस अउ विष्णु जी मोर हितैषी कहिके चले आत रहय आकाश मार्ग में, तब बीच में लीला रच दे का, श्रीनगर बसा दिस भगवान। अउ श्रीनगर बसइस तिहां बिसोहनी बन गे कोन हा? लक्ष्मी जी, हे नी, शील निधि राजा। अउ सात सखी एती, सात सखी एती, अउ लक्ष्मी माता नहाय जात हे, ऊपर डहर ले वो आत रहे नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद आत रहे ते देख डारिस ओ कन्या ल गा, वो तो काम प्रवेश कर डारे हे, छी डारे हे। अउ काम में विजय पाए हों कहत हे, अउ काम में झपात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी सुंदरता ल देखिस ते मोहा गे रे, ये छोकरी अब्बड़ सुंदर हे, अगर ये कन्या मोला मिल जाय, ये देख, ये टुनटुनी बाबा, ओला पहिली बिहाव कर ले कहिस त नी करिस, वह बाबा बन गे, अब अभी दूसरा छोकरी ल देख के इसको शादी कर लूंगा कहत हे। तब ये अइसने हम गड़बड़ नहीं होही गा? कइसे? काम प्रवेश कतका जुआन करही तेकर कोई ठिकाना नहीं। काम बर उमर नहीं लागे। ता बिस्मोहनी ल देख के मुग्ध हो गे, अउ नहात ले देखत हे ओ छोकरी ल। नहात रहय तेला देखत हे। हाँ? दाई मन अब्बड़ जुआन ले नहात हे। एड़ी रगड़थे। सी, सी कथे। ओ पचरी छबना उखड़ गे। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे। ता गा, अब्बड़ जुआन ले नहाथे माता मन। नहात रहय तेला देखत हे, नहात ले देखिस। अउ कन्या मन कपड़ा लत्ता बदले न वापस आइन ना, त नारद जी पीछू पीछू जात रहय। ता, अउ जब ले ओ छोकरी ल देखे, तब ले भजन वजन ल भुला गे। एक घांव नारायण नइ कहे, ना ओ तमोरा ल नइ बजे। ता, ना तो मोर तमरा बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल। ये का होगे भगवान? ना तो मोर तमोरा बाजे, ना तो मोर बीना बाजे, ना तो मोर बाजे करताल, ये का होगे भगवान? ना तमरा बाजे, ना बीना बाजे, हे ना, ओ मोहा गे रहय गा ओ छोकरी के, हाँ, प्रेम में, अउ प्रवेश करे ल धरिस त कटमट कर दे द्वारपाल मन, टोपी लगाए, खाकी पहन, अउ भाला ल कटमट करे हे। राजा घर के बात हे, काबर? अंदर से कोई बाहर ना जा सके, बाहर से कोई अंदर, हाँ। बिना आर्डर के जबरदस्ती जाबे, गेट आउट कहिके भोग दिही, पोटा ल भसका दिही। ये थोरे हमर तुम्हर घर, कहाँ जी मंगलू कहिके खुसर जाबे, पूछे लागथे राजा राठी ला। अब देखिस बाबा ल त प्रणाम महाराज, कथे कइसे? ए नोनी के ते कोन ए बाबू कहत हे। अरे इही त राजकुमारी हे गा, राजा के बेटी हे, एकर नाम बिस्मोहनी हे, शील निधि राजा श्रीनगर। अउ काली एकरे स्वयंवर होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काली स्वयंवर होही, कथे हव। त का शर्त हे बाबू स्वयंवर में? शर्त वर्त नइ हे, छोकरा मन आही, ओकर मनपसंद से जेला जयमाला पहिरा दे, उही ओकर पति होही। अइसे कहि दिस गा। हाँ, नारद जी कथे त कहीं टोरे ओरे वाला नइ होय, नइ होय। नारद जी कथे बने मोरे लइक हे ददा, हे नी? त अइसने बाबा बने रहूं त मोला कोन स्वीकार करही? त काकर रूप ल मांगव? अइसे कथे त नारायण ल कहूं, भगवान ल, उही मोर हितैषी। कइसे? एक दिन बर तोर रूप ल मोला दे दे कहिके कहूं, दे। एक दिन बर मांगबे तहन ओ पत्नी तोर हो जाही का? अतको दिमाग लगातिस का? सबर दिन बर मांगतिस त नहीं, मोला एक दिन बर स्वयंवर के रहत हे। त जयमाला तोला पहिरा डारही, अउ ओकर बाद ते अपन रूप में आबे, त तोला पति थोरे कही हो। कही का? आजो काल उसने होथे, कथा बने ते कोई मामूली नइ बने। आजो काल टूरा मन लड़की देखे ल जाथे ना, हाँ, अब तो लड़की देखना घलो कलंक होगे। काबर? टूरा मन गधा हे, लड़की मन अब्बड़ पर्दा रे। हाँ, चल न गा लड़की देखे ल कबे तो सियान ह शरमा जाथे। कतका पढ़े हस रे? 8वीं फेल हों। अउ टूरी ह बीएड डीएड करे जाथे। कतका पढ़े गा लड़की ह? बीएड करत हे वो। हाँ, चलो रे, चाहा नइ पियन कथे। टूरा मन गधा होगे। लड़की मन अतका पर्दा रहे ते जोड़ी नइ बनत हे, अउ मरना होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये नारद जी जइसे एक दिन बर रूप ल मांगत, तइसने आजकल टूरा मन घलो कुछ नहीं। हाँ, लड़की देखे ल जाही, लड़का पसंद आगे, पीथे खाथे गा, वाह, सूंघे नहीं भई, हमर घर नइ चले उसने। हाँ। अउ देखबे त जहर रोज पीथे। अउ कइसे कहाथे? नइ सूंघे। हव, पिए खाए नहीं। त हमरे जिला के बात हे, हे नहीं? हव, आगे बरात तय होगे, लड़का नी पिए खाए के। अब आजकल अइसे वो कुंवारा टूरा मन का ये मनाथे का भई, आजादी पर्व मनाथे का? शादी होथे ती दिन, वो बरात जाही ती दिन, अरे अब तो ते जोड़ी बन जाबे रे, कहिके ओ दिन पिया देथे। हाँ, ओकर बिगड़ही, तोर का बिगड़ही? अतका पिया दिन वो दूल्हा ला, ते भांवर किंजरे ल नी सकिस। भांवर में अइसे किंजरथे, पांव ल अइसे खसलाथे, वो दूल्हा के पांव अइसे उल्टा होगे। नसा म गा, अउ दू झन डेना ल धरे अइसे घिल्लइन, एक घांव घिल्ली तेल देखी छोकरी उठाई चप्पल अउ तड़ातड़ गनिस ओला भरे मड़वा में। हाँ, तड़ातड़ गन दिस अउ बराती लेग जा कही, कोन का कही? हे नी? मुड़ी ल गड़ियाए वापस आइन, लड़की के शादी होगे, लेकिन वो टूरा के आज ले शादी नहीं होय। त वह तरिया पार में मंद पी के परे रथे अउ गाना गात रथे का, "अच्छा सिला दिया तूने मेरे चप्पल से" कहे। त वो गाना गाथे, वो मंद पी परे रथे अउ ज्यादा नशा होथे तहन उसने गाना गाथे कथे, "अच्छा सिला दिए तूने मेरे चप्पल मार के" कहे। त प्रेम से बोल दुर्गा, हम चप्पल में मार खा ले, काम करे त मार खाए ददा। अतका पन आदत बिगड़ गे हे आदमी के। देखव, जीवन संगनी बनाए बर घलोक तोला होश नहीं हे, कहाँ का करना हे तेला नहीं जान सके, त ओकर जीवन सुंदर रही? नशा अतका बढ़ गे, आजकल लइका मन 12 साल, 13 साल के लइका मन नशा में व्यस्त हे। देखव, माता पिता मन ध्यान दो, नहीं तो वंश बने नहीं बन सके। दिन बुड़े के बाद जोन लड़की अउ लड़का घर ले बाहर निकलत हे ना, वो पड़ोसी घर घलोक जात हो कही ना, त समझ जाओ बिगड़ गए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सूत्र ल अपनाओ। पहले हमन पढ़त रहन, त दिन बुड़े वान, हाँ, दिया बत्ती लगे, हाँ, लग गए ते बहिर में हस ना, त सोच ले मार परही तोला। पड़ाव पर दे घर के। दिन बुड़े आ जाते हैं, चिरई चुरगुन मन, गरु गाय मन वहाँ सांझ के घर आ जाते, पशु असन ह। अउ ते मइनसे दिन बुड़े के बाद बहिर निकलबे, तेकर का ठिकाना? तोर कतको जरूरी काम हे ना, तो दिन बुड़े के बाद वो लड़की होय, लड़का होय, मैं इहाँ ला आत हूँ कहि किहिस ना, हाँ, त जान डार वो तोर हाथ नहीं आय। वो ज्यादा देर नहीं बिगड़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बहू बेटी मन ला संदेश हे, लोग लइका मन ला शासन में राखव, हे नी? पढ़े ल जात हे, समय निश्चित हे ओकर, ओकर बाद ओला कंट्रोल रखो। अब अभी अतका चीज बिगड़े के बन गे हे, वो मोबाइल देख देख के बिगड़ जाही आदमी। ते घर में पढ़ाए थे कहा था, नहीं पढ़ाए, हर चीज के ध्यान देना पड़ही। ऐसे ऐसे चीज उपलब्ध हे, ओला देखबे तोर माइंड खराब हो जाए। नारद जी ल काम देवता ल प्रगट होना पड़ गे, अब काम देवता ल प्रगट होए के जरूरत नहीं हे, वो तो मोबाइल तोर जेब में परे काम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका जुवान कोन का काम कर दिही, तेकर कोई ठिकाना नहीं। 12 साल, 13 साल के लइका मर्डर करत हे, उही मन चोरी चकारी, उही मन उढ़रिया भागत हे, भागे ते बने उमर होगे, ओ नाबालिग हे गा। जतका केस आथे, त उच केस हे। देखव, तो 12 साल, 13 साल के लइका मन, अभी मैं कथा में गे रहेंव गा, मोहंदी पाठ में, 13 साल के लइका हे, गांजा पिये ल सीख गे, दारू पिये ल सीख गे, लोफड़ बरोबर किंजरे, हे नी? ओकर ददा मना करिस, अइसे मारिस ओकर ददा ला, ते 4 दिन ले बेहोश रहिस। अउ 4 दिन ले घरे नी गिस ओ टूरा। अब बोल के का करही? वो तो ददाच ला फटकार दिस, अइसे मारिस ते 4 दिन ले बेहोश। बन गे, बन गे, नहीं तो राम नाम सत हो जाय रहितिस। अउ भटकत हे, घूमत हे। आजकल अइसे स्थिति हे भाई, वो दई ददा के नी माने त दूसरा ल मानही, दई ददा ल मारत हे त दूसरा ल घेपबे, त आजकल काकरो मर्यादा नी करत हे। अतको ल समझो, पहिली गांव निकलन, हमन पढ़त रहन, लइका मन, कोनो सियान मन डबका दे ना ते रो रुआ दा। हे नी, वो दे गारी दी, अच्छा करी, गलती करबे त गारी नी दी, अइसे कहाँ हे? अब काकरो कोई मर्यादा च नी करत हे, वो दई ददा के नी माने, तोर काला माने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो शासन ल बना के रखव, मर्यादित जीवन हो, ओकरे बर एक कथा ल आयोजन करे हमर गांव के सियान मन कि बहू बेटी मन समझे, हे नी, पढ़इया लिखइया मन समझे कि घर ल कइसे चलाना हे, परिवार कइसे रहे। जे धर्म से जुड़ के रही ना, ओकरे, हाँ, उद्धार हे। अभी उड़ीसा के एक झन संत हा भविष्यवाणी कर दे, उड़ीसा के, हाँ, 30 तक ना, 30 तक आधा आदमी, काबर हम देखे ल मिलत हे। हाँ, छत्तीसगढ़ में जतका शराब बिकथे, ततका कोई राज्य में नहीं बिके। वो तो प्रमाण दिखत हे गा। अतका शराबी हो गे हे, हे नी? त तेकर उमर के कोई ठिकाना नहीं। एक दिन, दू दिन ते भट्ठी बंद कर दे, आधा आदमी अइसने निपट गे। वो तो अइसे अइसे कांपथे कथे अइसे। वो मंद नी मिलही ना, ते मरिच जही। कई झन के पूरा ठेका बंधा हे। त दू दिन भट्ठी बंद कर दे, आधा आदमी छत्तीसगढ़ के, हाँ, गोविंदाय नमो नमः हो जाय। त त वो तो भविष्यवाणी करत हे, ते सत्य हे। उड़ीसा के एक संत हे, हे नहीं, संत हे, वो भविष्यवाणी करे। अभी संत मन सब उही म चर्चा करत हे कि कइसे, अब वो सत्य बात हे, वो देखे ल, भविष्य देखे ल मिलत हे। त जे भगवान के सानिध्य म रही, कर्म ल अच्छा बना के रखही, ओकरे भविष्य उज्जवल हो सकथे, नहीं त कब अंधकार रही, तेकर कोई ठिकाना नहीं। बीमारी के रूप में आथे, हे नहीं, एक्सीडेंट के रूप में आथे, नशा के रूप में आथे, हे नहीं, कोई प्रकार के काम के रूप में आथे, त ये बर्बादे तो करत हे का, हे नहीं? कोई न कोई तरह से हमन ल ग्रसत हे। हाँ, ये तो अभी 26 लगे, अभी 4 साल अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ 4 साल में बहुत, हाँ, वो ये जतका करत हे, ते मन सब रेंगही कहात हे बाबा। हाँ, मैं जय भगवान कहात हे, ओकरे सेती शिव पुराण पढ़त हूँ। मर जाबो त मर जाबो, देखे जाही, पढ़त तो हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जीवन ला सुरक्षित रखना हे, भगवान के सानिध्य म रहो। हाँ, ये कनी अउ रुक जान दाई हो। ये दे मन ला कथों, जवैया मन ला। ये कनी अउ रुको, आरती करबो तहन जाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारद जी महाराज विष्णु जी ल कथे, तोर रूप ला मोला दे देते महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रूप ला दे देते किहिस त विष्णु जी कथे, जोन हित होही ना, तोर हित के काम रही, उही काम करहूँ। जेमे तोर हित हो जाए, उही काम ला करहूँ। किहिस ओला बानर रूप ला दे दिस भगवान। प्रेम से दुर्गा मैया की जय। बानर के रूप, अब बानर रूप दिस ना, नारद जी पहुंच गे। हाँ, अब आघू आघू म बइठे गा। त सखी मन जयमाला धर के निकलिस बिस्मोहनी, हाँ, त अउ सखी रहय ते मन कोच के, "अई, देख ना यार, तोर स्वयंवर में बेंदरा घलो का आही," कहिके। त दू झन गन गे रहय, शिव जी गन, ओमन कोच के, "बेंदरा का साध हे ते अहू आही, इला थोरे जयमाला पहिरही।" हाँ, नारद जी ल देखे, वहां से वो आगे बढ़ जाय। वो तो केवल विष्णु जी बर आहे, दूसरा बर थोरे आहे। सब राजा मुड़ी ल गड़िया दे, कोई नहीं देखे लक्ष्मी ल। काबर? वो तो देवी हे, अउ जतका हे ते माया हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर उठ के जाय नारद जी, ओकर बइठे, फेर उठ के जाय, ओकर बइठे, आखिरी में विष्णु जी रहत इही म जाके जयमाला ल पहिरा दिस, लक्ष्मी नारायण के जय होय लग गे। अब विष्णु जी ल देखिस त क्रोध हो गे नारद, अरे एक दिन बर तोर रूप ल मैं मांगे रहेंव, अब आज तिही ये नारी के सुंदरता म आसक्त हो गे, ओला लेगत यहाँ, अब फंसे अपन, अउ दूसरा ल दोष लगाथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान अंतर्ध्यान हो गे, जतका माया के नगरी रहिस ते सकेल दिस। वो दू झन गन रहय ते मन कथे, कोनो बेंदरा ल जयमाला पहिराही किहिस। अरे, मोला बानर कथे, जाके जल में देखिस ते सही बेंदरा मुंह गा। गुस्सिया गे नारद जी, ते मोला बेंदरा मुंह बना दे। अब वो नारी ल ते लेग गे, कहि क्रोध हो गे, अब बैकुंठ जात रहा। बीच में विष्णु जी खड़े हो गे, आओ, आओ नारद जी, आओ। गुस्सिया गे, छलिया, तोला एक दिन बर ते हा, तोर रूप ला मैं मांगे त तिही वो नारी लान ले। जइसे मैं नारी बर तरसत, तइसने तहू तरसबे। जा, मेरा श्राप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो नारी से तोर बिछोह हो जही। हाँ, वो नारी बर तहू तरसबे, आज मैं तरसत तइसने। कइसे? हाँ, अइसे किहिस बानर रूप बना दे मोला। हाँ, जा बेंदरा भलवा मन तोर सहायता करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे भगवान कथे शिरोधार्य हे भाई, भगत के जीवन ला बनाए बर मोला श्राप ह स्वीकार हे। ये तब माया सकलिस गा, जइसे माया सकलिस ते नारद जी अबाक रहि गे, प्रभु मैं का का बोल डारेंव? कथे बने बोले हा, मोला त्रेता म अवतार लेना हे। कइसे? अब बेंदरा केहे हस ना, हाँ, त ओकरो बर संगवारी बनाए लागही मोला। ये नारद जी शरण में गिर गे, आज ले मोला काम व्यापे मत, नहीं सने तोर माया के हई फंदा म पड़व मत मैं, तोर नाम लगाहूं प्रभु। केहे लग गे, ते कार झंझट में फंसथस, तोला का चीज के कमी? भगवान के नाम गात रह, जे भगवान के नाम गाथे ओला परिपूर्ण प्राप्ति होथे, अउ हर चीज ला पा के ते ओ काम में फंसबे त अच्छा बात हे नारद, एकरे सेती मैं लीला रचे रहे। हाँ, अउ तोर मुख ला से जो बानी निकले ते मृथा नहीं हो, मृथा न होई देव ऋषि भाषा। ते बोले हस ते सत्य होही। हाँ, अब मैं त्रेता म अवतार लूं। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ त्रेता म अवतार लूं तब बानर तोर सहायता करही केहे हे ना। हाँ, तब बानर घलोक सहायता करही ते अलवा जलवा ल बेंदरा नहीं बनावंव मैं। हाँ। मैं बनाहूं त मोरे लइक ला बेंदरा बनाहूं, अउ लेगहूं। अइसे किहिस ना, त नारद जी कथे, कोन ला? कथे, ले ना, समय ही तहन जान ले। सबो ल बता देबो त कथा म का आनंद हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त काली कोन ला बेंदरा बनही, अपन का बनही, तेकर बारे में कल चर्चा करबो, हे नी? कथा प्रसंग में 2 से 5 बजे तक रही कल कथा, जल्दी बइठना हे काली। हाँ, 2 बजे से कथा आरंभ हो जाही, आप ला सब ला जल्दी आना हे। अब एक काम करहू, आरती बंदना धर के आहू घर से। सबो झन, हाँ, एक जुवार आहू 2 बजे ना, त आरती धर के आगे अपन पूजा पाठ कर अउ बइठे रह, अतका जुवार सबके हाथ में आरती रही। आरती करना हे कल अउ परसों 2 दिन, आज तो निकली गे, आज जजमान मन बनाही आरती ला। काली अपन अपन घर से फूल पत्रा, हाँ, जो भी लेके आना हे, तुमन कल आहू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कल